आज शाम नै ले। तू जा सक बताऊं? हाँ। ये उरे धर दे, मैं इसने छानी गेरूंगी। पर ना किस तरह कर देगी? मरण दे। इब तो है ना। मैं न्यू कहूं सूं। न्यू, डट जा, हाथ नहीं लगाओगी। न्यू ना सै। ले। ये तो मन्ने और फोड़ेंगी बीच में। भाग गया, इतना कोई और देखा होगा। तू लात मारेगी? आज तो तेरा अच्छी आला गंडा ही बांधी मेरी सौं के। देखा है कौन सा? छुड़वा दे बे। चौगरदे तै चोथ करे है। ना न्यू कट जा काल तेरा। के कहना चाहो है? के करा तने? ये 10-15 कस्सी माटी के अपने कहने गेर लेगा, चल जा काम है। तेरी माटी? हाँ। मैं गेरूंगा अपने कहना? गेर राखी, दिखण लाग रही रे। अरे पतीना है तू। के पतीना? बात की इसी तिसी करण लाग रहा। के इसी तिसी करण लाग रहा हूँ? क्या मैं गेरूंगा मैं? मैं माटी चोर हो गया? थोड़ा बड़ा दिखण लाग रहा, माटी चोर तो सही तू। तो तेरी माटी लूंगा मैं? ठाण बना ले बढ़िया ढाल। ठाण बन रहा है मेरा। अरे अपनी दो ट्रॉली, काम में बन रहा। दो ट्रॉली माटी की और करवा ले, काम चाल जाएगा। गिरवा रखी है मैंने। फिर मेरी क्यों चोरन लाग रहा सै? मैं क्यों चोरूंगा तेरी? और ना। हट। अपना ठाण देख, मेरा देख, ठीक है। एक डांगर बांध रहा हूँ, चार ले रहा तू। बड्डे की शर्म करण लाग रहा सू। ना तो क्या करेगा? ना तो बराना क्या कर दूं मैं? करके देख तू। करके देख। यो गाम तमाशा देखेगा बड्डे भाई के मारे। पढ़ा लिखा, ये शिक्षा लिए तने, मार के देख ले, देखिए तू गाम गवांड के देखेगा, तोड़ दूंगा कती एंडी तरियां। आदमी ने गात का ब्योंत देख के बात करना चाहिए, समझ गया? स्टील बॉडी है या, तेरे की तरियां गोबर ना भरया मेरे में। Steel body? हाँ। मारूंगा ना स्टील बॉडी, हाड़ खिंडती हांडेगी, समझ गया? इसा चोटी पे बड़का भरूंगा, याद रखेगा सात जन्म ताई। चोटी पे तो भरे लेगा। हाँ। बस है ना, एक लेगा जी लाग जाए ऊपर तेरा। हाँ, लाग जा है। थोड़ा घणा मत बोल, मैं कहूँ हूँ, चुपचाप जितनी माटी ठाई सै ना, उल्टी गेर दिए माणस से ते। अरे तू माटी ने सारी ले ले, भर जाएगा तेरा। तेरा भरण लाग रहा है, तू करण लाग रहा चोरी ते, मैं के चोरी करूँ सूं? तो गेर ले तू सारी, मेरी भी गेर ले, जब देखूंगा तेरा भरेगा। मैं गेरूंगा अपने आप, जितनी माटी ठाई है चुपचाप गेर दिए, उड़ै ना अच्छी बात ना होगी, समझ गया? खुद ते कोई काम करता नहीं है, बालक है वे लोफर बना रखे हैं। अच्छे बना रखे हैं, खवाऊं सूं अगले ने। हाँ, ये माटी के लाल लाल। करे सै रे? तेरे के करे सै? काम कर रहा मेरा। एक काम करते। हाँ। वो डोला खींच ले बीच में, समझ गया? खींच ले तो, मैं क्यों पीछे लाऊंगा? मैं लगाऊंगा और पैसे। ना तो, तू कह रहा डोला खींच। मेरे धोरै फालतू ना इतने रुपये, समझ गया? मेरे धोरै है फालतू। और सै? तेरे जिसे गलान का ही। अरे तेरा छोरा लोफर है, तू लोफर सै, म्हारे धोरै फिर पैसे कड़े तां थे। अच्छा तन्ने डोला चाहिए ना, तू कर ले। ये तो माँ बाबू बंटवारा ना करके गए, ना तो क्या ना बिघन माचना था। माँ बाबू तो ठीक बंटवारा करगे, तेरे में बेम आ रहा है, बेईमाना तेरे में आ रहा है यो। मैं तो सूं कती धाप के बेईमान, तू के करण लाग रहा है? अरे छोटे भाई की माटी खान लाग रहा तू। तू धाप के बेईमान है। अरे तेरे जिसे भाई भी बोल रहा है तू, तेरे जिसे भाई हो जाते दुश्मन की जरूरत कोन्या। शर्म तो मन्नै आ, तेरे तो भाई कहन दिया ना। बहन तड़के तड़के क्यूकर मुंह लाग। अरे तेरे जिसे बेशर्मां गेला मन्नै आवे शर्म, दुनिया के कहेगी? दुनिया के कहेगी? किसा बेईमान भाई है। बेईमान तू। कुलदीप। अच्छा। भाई, वो अपने बाबू ने समझा ले। के कह दी? जिद बांध रहा मेरा खाम की तड़के तड़के। अरे चाचा, इसी बात क्यों कर रहा है? और रे? नू खामखा ना राह चलता नू कहंदा कि मैं तो बात होगी। जो बात सै बताया चाचा, साफ बात। जितना बूढ़ा होता जा है ना, उतना ही सठियाता जा सै वो। चाचा यार, सब पर लागू हो है, दिमाग तो सबका हो है बूढ़ा। एक बात बता, मैं तो एक डांगर बांध रहा हूँ, हाँ। थारे धोरै चार पाँच है। हाँ। दो ट्रॉली उसने करवाई थी, दो मन्नै। मेरी थोड़ी माटी थोड़ी फालतू बच गई, तो ठा ठा के अपने कहन गेरण लाग रहा है। यो के मतलब थोड़ी होया? कड़े कस्सी का हाथ लाग रहा जी कोनी मेरा बाबू, कड़े गेरेगा माटी? अच्छा, इसका मतलब मैं झूठ बोलण लाग रहा हूँ बेटा, है? तो चाचा, एक बात ना, खाओगा माटी ने, के बनेगा? वो डांगरां ने चपड़ी रहनी है, बारिश आओगी लिकड़ जाएगी नाली में। अरे जब कम तम बूझ तो ले, अक भाई मन्नै माटी की जरूरत सै। जब एक बात चाचा, दो ट्रॉली हमने गिरवा ली, फिर के जरूरत माटी की, तू बता चल। वो तो उसने बेरा, उसने क्या जरूरत पड़ रही है। चल कोई नहीं चाचा, मैं बात कर लूँगा बाबू तै, छो मना तू, ठीक सै? समझा ले बेटा, ये अच्छी बात ना हो उसकी। इब एक घर में कट्ठे रहन लाग रहे हाँ, मन्नै तो ऐसा ढंग दिखा है कि तो बाहर रहना पड़ेगा मन्नै, तम रह लियो फिर एकले। एक बल तो दिक्कत ना हो चाचा, दोनों बल दिक्कत हो जब लड़ाई माचे, तन्नै बेरा इस बात का। अरे बड्डे भाई का के फर्ज हो, पहले मन्नै नू बता दे। फर्ज तो देख, बड्डा का भी सही है अर छोटा का भी सही है। छोटा ना बोला तो बड्डा क्यों बोले कोनी? तन्ने क्यों कही होगी चाचा, तो बाबू चुप क्यों रहेगा? ठीक सै बेटा, अपना सीत की ना खा। हाँ, मन्नै बेरा ही है बात का चाचा, बाबू मेरा हुआ। मेरे को नहीं मैं किसी की भी, जो सही है वो सही है, गलत है वो गलत है। कई बार बाबू गलत होया, तेरे आगे कही हमने बाबू तै, नहीं किया तो बता। वो तो मन्नै बेरा जब तेरे धोरै आया सूं मैं, तो बस। फिर गलत सै वो। ये बस ठीक है चाचा, के कहूँ? आज का मत टाळा कर बेटा, मेरा के कहूँ, बाबू ने कहूँगा तो तू मन्ने समझाओ, इतना बड्डा हो गया के? कह के देख उसने, समझा थोड़ा, दुनिया तमाशा देखे, गाल में खड़े होके देखे तमाशा। कोई चीज चाचा खुद भी समझण की हो, सारी चीज ना समझ यार बड्डा तै, खुद अपने समझण की हो कोई चीज। ठीक सै बेटा, मैं तो भुंडा लागणा ए सूं, कह दूँ हूँ, इसी आंख में आंगली मार दूँ सूं। चल चाचा, कह दूंगा फिर भी मैं, कोई बात ना। जा कित है बे? ये मैं ड्यूटी जाऊँ। ठीक सै। ले, मैं तो फोन मिलाण लाग रही थी। हैं? आ ही गया मैं। तो चले गए थे? कित ना, आड़े घेर में था। अच्छा। फिर? के फेर? बेरा कोनी, आज तो क्या मैं गुस्सा सा हो रहा सै। ना, नहीं, वो छोटा भाई है, वो नहीं कर रहा था। के कर रहा था? वो माटी मुटी बाबत बोल रहा था, नॉर्मल है। माटी इनकी खत्म कोई नहीं होवे, इनके तो 24 घंटे की राड़ी आए रहवेगी। इस बात खातर हम न्यारे होए थे। वो तो है, छोटा भाई है, मैं कह दिया रे। धरे क्यों ना दो चार उसके फेर? मारा करें। अच्छा, न्यू ना मानना ही हो। भाई है मेरा। भाई तो सै, फेर न्यू थोड़ी होया करे 24 घंटा, वो बड्डा की शर्म ना रखता। बालक जैसा दिमाग है उसका। बेरा कोई नहीं। अक्कल ना हो में, ना भाई ने बोलेगा के? उसका 24 घंटा बेईमाना रही जा सै और उसका ना भरे। स्याणी, उसने जिंदगी में करया नहीं है, मेहनत नहीं करी उन्ने, तो इब क्या करेगा? आदत पड़ जाएगा। स्याणा, इब तो न्यारे हो आगे, इब तो टिक्के खा ल्यो, इब भी हमने क्यों सेधे सै? वो नहीं करेगा, नहीं रखेगा। उसकी आदत ना जावे, आदत तै लाचार हो गया कती। के आदत ना जावे, तने यो है काम सै बस, और किमे काम ए ना है। म्हारा उसके बारे में कहने की कोई जरूरत नहीं है किमे भी। आड़ा मन्ने तू न्योता दे के बुलाई थी? तू क्यां ने बुला थी? मैं सुन के आई सूं। सुन के आई सै, तने जगह कोनी। क्यों कोनी जगह? मेरे घर कोनी? तेरे घर। फालतू ना सां हम। मेरे आगे फालतू बोलने की जरूरत ना है, राजी राजी चली जाइए ना, आड़ा के मैं लेके जाएगी? दे दे तो के देगी? बस। लेके जागी। थारी हो रही सै बेशर्मी आदत। बोलण तो देवे कोनी जेठ ने, देवेगी या दातारनी। हाँ, क्यों? जेठ ने मोल लेवेगी? बोल तो के मत बोलो यार, भाई, भाई बोल नहीं सके। खसम ने समझा, वो 24 घंटा हांडी जा सै लड़ाई करता। मेरा खसम ने तेरी टूम तोड़ ली। मेरी टूम, तू तेरी ए बनवा ले, बावली। बनवा रही हूँ मैं तो, देख मेरा कमी सै क्यां की? हाँ, ना है तो फिर झोली पसार के मांगन लाग जाओ। क्या खातर मांगो? भरा कोई नहीं। चलना सै म्हारे पे। म्हारे घर ना हम आराम तै खा रहे सां, तो इब तो हमने आराम तै रहण दो। अरे साझे में तो थमने ना टिकण दिए। हम मांगण भी के आवां सां थारे? बोड़िया, बड्डे छोटे की शर्म कर ले। मैं तो शर्म करके आई हूँ, या कित की बोलण लाग रही सै। इब तो उल्टा सीधा बोला था मन्ने, अर इब तो आगी। या तो ना कही आपने बोलो था उल्टा सीधा। तन्ने दिया मौका बोलण का? या तो ना कही। आप तो उसकी ताई ज्यादा ले थे, इब का उल्टा सुल्टा बोल रहा है। मेरी बात सुन। आप भी ताऊ जी गुड़ ना लोटा हो रहे हो। वो तो जाके बूझ लिए। मेरी बात सुन, पहले तो तेरे खसम तै बूझे, उड़े जाके ने वो के के कह रहा था, और मन्ने मेरे खसम तै बूझी भी नहीं सै। हैं? हम अपने घर की बतला रहे। वो कदे उल्टा सीधा बोलना ना आया उसने, बोलना आवे तो क्या बात हो और के कह दे और किमे। ना, वो तो चूती चूंघता सै, उसने क्या बोलना आवे सै? टाइट में दौड़े आ गया, क्या हो गया छोटा सा तो? घणी ना बोले। ना बोले। हाँ। माँ, चालो ने, क्यों खामखा की राड़ कर रहे हो? इसके मुंह भी कौन लाग गया? न्यू कह म्हारे क्यों आई, इसका के ले लिया हमने? ए, इसने ले जाने, मुंह तड़वा के जाएगी। मैं पानी भरूं थी, मैं तो सुनू थी। ठीक सै ताई, कोई बात को ना, आ जाओ। आई सै जाखरा पेट ने काट के ने, शर्म ना आती दोनों रांडी रंडविया ने। आगे। ये बात कोनी आती। एक बात बताओ, ये चाचा चाची धमकाए कोन जाके थारे पे? ना। हाँ, ये जवाब मिले जब्बे तो इन्ने सह मिल रही है, जी करे जब्बे सुना दे हैं। अरे तो शर्म तो आनी चाहिए तन्ने बात कहंदे यार। वो बड्डे हैं मेरे तै, किसा धमकाऊं तू बता। के बात? माँ बाबू भी उन तै बड्डे होंगे, वे ना देखते या चीज? तो फिर सारे एक से हो जाओगे? फिर उनकी बहू भी बराबर बोल ले जा। ये बात। तू बोल लिया कर, तू मेरे तै बोलना रेडो बोल लिया यार, पीछे क्यों रही? तो थम कह सको उन तै कि इतने फालतू बोलण की जरूरत ना है। वो चाचा सवेरे भी बाबू खातर के के कहण लाग रहा था थारे ती, जब भी जवाब ना दिया गया थारे पे। और किस तरह दिया जवाब? कह तो दी थी चाचा तै, और चाचा तेरी भी कमी होगी, न्यू मेरा बाबू किमे कोन कह। यो जवाब देना था के? ढंग तै धमका दे और दोबारा उनके हाथे ना पड़े। तो लठ दे दे ना, वो अड़ दे रहा था, सिर में दूंगा चाचा जोड़ के। तुम कह नहीं, क्यों बावली हो रही है? ये जहर सै ना, थूक दे, ठीक। ठीक सै। यो जहर ना थारे खातर बढ़ जाएगा माँ बाबू के मन में, या भी बता दियो, जो चुपचाप उनकी बुराई सुने जाओ थाम। तो अपना तो जायज बात कही जा ना। हाँ, तो मन्ने भी कह दिया आगे तै, जब आप बोलेगी ना फालतू, तो मैं भी बोलूंगी। दोनों सासू बहू माँ के सिर पर चढ़ रही थी आज। तू भी चढ़ जा, फिर क्यों जावां? बराबर की बोलण आली मिल जाएगी तो कम तो बोलेगी, ज्यादा तो सिर पे ना चढ़ेगी। उनका तो बेरा कोनी, तैं जरूर पिट के जाएगी मेरे पे। काम कर ले अपना। मैं तो अपने काम में लाग रही थी। काम में लाग रही। बेरा ना किस तरह सुन ल्यो, चाहे कोई रोटी घाल दूं? चाय भी ढाई दे ना। ठीक है। ले दूं के रोटी? के ऑर्डर पास करूंगा, लिया। माए। हाँ। कोनी पीती या पाणी? चल अपणे घर नै चालां। हाय। अबे शर्म। के सै यो? इसका के करी सै तू? ए, म्हारी खोर आली होगी, इसमें सान नी गेरूंगी। थारी खोर आली, खबरदार सै। इसका के कर? ए ताई, फिर खोर का के करेगी? नू तो बता दे। सारी साफ करी है मन्ने। म्हारी चीज सै, म्हारी चीज पे कब्जा सै म्हारा, और म्हारी चीज पे हाथ लगाण की भी तेरी कोई जरूरत नहीं सै। थारी है तो थारी राख लिए, मन्ने सानी तो चरा लेण दे भैंस ने। ताई, इस खोर ने के किते लेके भाजां हां, घेर में ही तो धरी है। अच्छा, बड़ी स्याणी सासू बहू, गुड़ खाओ गुड़ियाणी का परहेज, हैं? लड़ाई करण नै भी थारी शर्म भाज री। माँ, बाल्टी और देख, अपनी है। इतनी भली हो जा। सब है किमे थारा है, म्हारा तो इस घर में किमे सै ही कोन्या। सै तो ल्या और थारा, म्हारा सामान काम में क्यों ल्यो? यो सारा सामान सीर में आड़ा तो बरतांगे। इसमें मत ना रह जाइए। के बात है? हाँ, मेरा खसम की फौज की तनख्वाह का सारा सामान और ढूंढ भी मेरा सब वो। ना, हम तो लूंज थे, हम के कमाया करदे कदे। खोरी खोरी फोड़ दूंगी, अर एक एक हिस्सा मैं तो चुग लूंगी। फोड़े ले, खोरी खोरी। हाँ, वो तो फुटेगा एक दिन ना एक दिन। स्वाद तो मिल जाएगा न्यारा होने का। वो स्वाद तो तेरा किसने मिलेगा? तो आज शाम नै ले। तू जा सक बताऊं? हाँ। ये उरे धर दे, मैं इसने सानी गेरूंगी। ये बात का पर ना किस तरह कर देगी? माँ, रहण दे। इब तो है ना। मैं नू कहूं सूं। नू, दम जा, हाथ नहीं लगाओगी। नू ना सै। ले। ये तो मन्ने और फोड़ेंगी बीच में। भाग गया, इतना कोई और देखा होगा। तू लात मारेगी। आज तो तेरा अच्छा गंडा ही बांध दी मेरी सौ के। देखा है कौन सा? छुड़वा दे बे। हरामजादी, तेरा ईंट मार की ताई, कई बार हो गई तने। तने कई दिन हो गए हरामजादी। ईंट तो जब फोड़ेगी ना, तो छोड़ दूंगी मैं। करी हूँ बड़ी की। छोड़ दूं कोनी। देख लेना उसने। आज तो मार, हटिए, छोड़ दे। माँ, छोड़ दे। भाई, ले, कोनी। हटिए। के बन रही है, हाँ? ए काकी, समझा ले आपकी सासू ने। माँ! ए भगवान। हरामजादी, मार ना दिए। ए, आग जा। बोलिए तू, बोलिए। ए, के बात है, माँ? छोड़ दे इसने। अरे तू भी। हरामजादी है, नू कोनी माने, सिर फड़वाओगी। काकी, तेरे पर अरे, ईंट मार दूंगी। तू माँ, बोला मत ना, बोला मत ना। और ये तो चल अपने घर में। माँ, ए यार। बस डट जाओ। चल ना माँ। तू मन्ने छोड़ दे। मैंने को साची लाग जाएगी। छोड़ दे, छोड़ दे। वहाँ गई लेके ना। फिर के सिर में मारेगी? ले जान दे, घर नहीं लेके जाती होगी। आज तो मन्ने इसने है ना खत्म करूर, तन्ने पकड़ ली मैं। खत्म करूर। तू इसने धर, खावर फिर रोटी। तू इसने धरे और आज तो उसने मैं देखूंगी। तू मत बोला। चले हो गए। मेरे बिना ही घर में कोई नहीं देखता। ये के करण लाग रहे हो? अड़ंगा पाड़ू सूं, थारे तो बस की सै कोन्या। अड़ंगा तो पाड़ा है, म्हारे तो बस की कोन्या। आपका बस का है किमे? उसने बाल्टी भी खोस ली और खोर भी खोस ली, ना सानी गेरण दे डांगरां ने। किसने? किसने? सुदेश ने। और ओड़ा माटी में गेर दी मैं। फिर तेरे हाथ मारण चढ़ गई। तेरे हाथ में मैं फिर भी नू सोचूं, बड़ी है, रहण दे, रहण दे। इन कामां में बड्डी की शर्म मत ना करया करे, दो धरया कर खींच के। स्याणा, मन्ने कोनी बेरा, मन्ने सारी चीजां अलग चाहिए, मैं उसकी चीजां का हाथ नहीं लगाऊंगी। अर प्लाट में तो हिस्सा कर दे, सारे बर्तनां में तो बांट दे मेरे बर्तन। क्यों खामखा रपिये लगाओ सै? सामान पड़्या है ना, बरत लिया है। पड़्या हुआ बर्तन दे के झोटा का लवा, चार जणा बरगा राशन खाण ला रही। मैं बीमार सीमार चालूं, एक रोटी खा ली तो खा ली, ना सारा दिन मड़ा दलिया खाया, उससे में पड़ी रहूं। मैं उसने किमे कहूं हूं के? देख, झूठ बोलती है ना, कती शर्म नहीं आती। आ तड़के 1 किलो सेब लिया था, उनमें तै लिकड़ गी, 5 किलो घी ल्या के धर रख्या था, उसमें तै भी लिकड़ गी, अर नू कह मैं कुछ ना खांती। अरे आंगा से दिखाया करे। वो सेब है ना, लड़न खातर ल्या रखी है के मेरे खातर, के सेब खा के मैं लड़ाई करूं? लोग के कहेंगे, जिठानी का मारया। नू ना कहता मैं, पर अगली जब भूंडी बने, तो उस तै फालतू भूंडी बने उस गैल। स्याणा, मेरे पे हाथ ना ठाया जांदा उसके, उठदा है कोनी मेरे पे तो। क्यों ना ठाया जांदा? मैं फिर भी नू सोचूं, बड़ी है, बड़ी है, रहण दे। तै मतना करया कर बड्डे छोटे की शर्म, वे कोन्या इस काबिल। मन्नै ना बेरा, मैं प्लाट में नहीं जांगी। वा थी कोनी ना जद गई थी मैं, मखा आड़ै आके फेर लड़न लाग जाएगी, इसी है वा बेकार। बहू नै गैल। फिर भी के सपना, बहू भी जा ली थी, बहू पाणी प्यावै थी। फिर? अर मैं सानी खातर वा खोर साफ करूँ थी, जांदे मेरे हाथ में तै खोर खोस ली, फेर बाल्टी खोस ली। ये तो भाई राने सांड छूट रहे हैं। अर सासू बहू लड़न का मौका देख के गई थी, अक उड़ै लेवां इन्नै प्लाट में। लड़न खातर गई थी, वे भरी बैठी थी जमा। तू रोवै मतना, चिंता मतना करै, मैं अपने आप देख लूंगा। तेरे बस की सै ना किमे, नुए खवा खवा के सांड दी पाल रखी सै। वाए रहगी नू तो, मन्नै नहीं बेरा, सारा हिसाब कर ले घर में तै, जो म्हारा बाटा अपना ले ले और उनका छोड़ दे। मैं तो काल कर लूं, ये तो माँ बाबू बढ़िया बंटवारा ना करके गए, यो पंगा रोज बणना सै मेरे जी नै। मामा नै बुला लियो बड़ला नै, और दो चार आदमी और कट्ठे कर लियो, आड़ै ताऊ होर नै बुला ले, जब होगा यो फैसला, नू ना हो। अच्छा, तू के सोचै है? मन्नै के उन फोन नहीं करया? वे तो जाण करके ना बड़ते घर नै, खामखा रोले में क्यों बड़ां हम? तो ये रोला लट्ठां तै ठीक होगा, इब नू कोन्या होगा स्याणा। पाड़ दे सर। हाँ, कोई न कोई पाड़ दूंगी मैं इब। रोकी किसने सै? बस तो मैं तेरी बाट देखूं थी, तू मन्नै कह दे एक बार छुट्टी दे दे। तेरी खुली छुट्टी, जो तन्नै करणा सै वो कर, मैं कती आगे पाछे नहीं। आज प्लाट में लड़े हैं ना, तो आज शाम नै थारा दरोज आ लेगा जेठ। थारा भाई जे नहीं आ ले, अक या बहुड़िया के करके आई सै, नू करके आई, मेरा कसूर काढेगी। आ लेगा, जब मैं के डरूं सूं। बस भागवान, रोवै नहीं गी मेरी आंख्यां आगे। समझ गई, मन्नै बहुत भूंडी लागै तू रोंती। अरे शेर सै तू, शेर। तो स्याणा इब ना डरूं, यो मारया मैं डासा, आ जाण दे। या तो वा कोनी या मैं कोनी। ठीक सै। डरै मतना कर बस किसे तै। नहीं सी किसी करी सै। के लाग गया? बैठा रह। आज तो वा आच्छी गेर के होसण दी। माणस की बीज होगी ना, तो मेरे तै लड़ाई नहीं करेगी। अरे मारा मारी ना करया करें, मुंह आते जबान तै लड़े। जबानां की बस की कोनी वा। आगे जब फालतू बोलेगी ना तो धरती में गेर के गाड़ दूंगी। असल सूं मैं। क्यों तमाशा दिखा रही है दुनिया नै? किते फूट गए, हॉस्पिटलां में हांडोगे, हैं? शांति तै नहीं रहा जा। स्याणा, कितनी शांति तै रहूं मैं? हराम की कमाई खाई सै उननै दोनुआं नै, जाखरा से फूले पड़े सैं। और ईब के कहैं, आसा ल्यूंगी आसा। क्यां तै आसा लेवेगी? कौड्डी ना द्यूं। घणी नहीं बोल रहा है। अर उड़ै जाकर छिंगोड़ जाए तो। अरे भागवान हैं तो अपणे वे। के बात है? पाणी मारै सै तेरे में? ढंग लागै तेरी ताखड़ी में पासंग सै। मेरी ताखड़ी में पासंग ना है, मैं अपणा करके कह रहा हूँ। घर में झगड़े अच्छे ना होंदे, और तू मेरे आगे इतनी जबान चलाण लाग रही है। बाहर की तू भली है, के तेरी जबान रुकती होगी? बाहर क्यां की हिम्मत ना सै। और रही बात, जै इतनी भली होती ना मैं, तो पहाड़ां की कमाई तन्नै करी है, फौज में कमाया सै, आड़ै घर नै जीण ना देवां ए। अर रह्या खुया, यो तेरा भाई कुंडू, कामल ना सै इतना, मन्नै बेरा है इसकी गैल मन्नै कितना युद्ध मचाया सै। मन्नै भी बेरा कितना युद्ध मचाया, इब मैं आ गया ना, इब मैं संभालूंगा। क्यों घणी बाजण लाग रही है मेरे आगे भी, शर्मा ले किमे। तेरे भी देख लिया मन्नै, जितना तू बोल रह्या सै, दोनों हाथां में लाड्डू ले रह्या सै। तेरी बाट देख के ना, जब उनके साथ पंगे ठाए सैं, तन्नै तो बताई कोनी। अक घेर में मेरी गैल रोळा करया है मेरे भाई नै, मन्नै ये बूझी। बड्डे के के फर्ज होया करें? बड्डा भाई हूँ मैं, बाप बराबर है। फिर बाप बरोबर सै तो के कती चोटी तै खा ले, औलाद कोनी तेरै। तू शांति राख ले, घणी पाड़न नै मत आवै, ना इब तेरे थोबड़े का बल्ब सा फ्यूज कर दूंगा। स्याणा, चाहे जान तै मार ले, फिर हक की लड़ाई पर जरूर लड़ूंगी, पाछा नहीं हटूं। मैं हूं ना तेरे ऊपर, मैं करूंगा फैसले, मैं घर चलाऊंगा, तू चलाओगी? चल ठीक सै, चला ले, और मौका ले ल्यूंगी मैं। आ जावेगी वा, और मन्नै मार के चली भी जावेगी, फिर देख लिए के करेगा तू। पागल ना है, मार के चली जावेगी। हाँ, तेरी गेल बैठे बतलावे। आई थी ना उस दिन, दोनों बतला रहे थे, उसका के हक था आवण का? तू भली रहेगी फिर? भली फिर, लास्ट में तो उसनै दूंगी कुड़की डली सही बढ़िया आली, देखा? के न पेड़े। दिखा दुनिया नै तमाशे, बहुत अच्छी बात है। ठीक सै। ताती होई रह हमेशा। तन्नै तो न्यू समझदारी तै काम ना ले। हाँ, ठीक सै। समझदारी तै ले रखी है मन्नै। अर मेरे तै फालतू बोलेगी ना, तो न्यू पंगे ठाऊंगी। अर तेरे तै जो हो ना, तू करके दिखा दिए, ठीक है? तू किसी काबू में नहीं आई, तो रिटायरमेंट का तन्ने भेद दिया ना। ओके, जा। भाई, रिटायरमेंट पे कितना रुपया ले आया? इसने दिया कदे भेद? कदे तेरे तै दिया ना, मेरे तै दिया ना, न्यू नी आई, अक ले मेरा गाभरू बेटा है, अक ले मैं यो भेज दूं इसने। जिद ना कर बाबू गैल, तन्ने बेरा बाबू छोगा। क्यों माथा मारा, मैं तो सवेरे पहले खामखा। बेटा, इसकी पार अपने ऊपर बसाओ सै, इसा छो सता अपना भाई पे क्यों ना दिखावता तेरा चाचा के आगे? कोई बात ना, छोड़ माँ, इन बातों की मैं नहीं जानी कोनी। तू उरे ना आके बैठ 2 मिनट। बैठ है, मैं दोबारा थक आया हूँ बाहर तै घूम फिर के ना। तू उरे ना। मैं तन्ने समझाऊं सूं। हाँ। बेरा है रिटायरमेंट का कै लाख आया है। तो इब के मांगा उन रुपया, तो बाबू ने बेरा, मेरे तै के बुझाऊं, मैं थोड़ी दे रुपये। और एक बात बताऊं, तेरी काकी आज तो नान्ही करके कुट्टी सै खूब मन्ने, धरती में गेर के ना, और मेरा पुंजड़ नहीं पाड़ सकी। और इतनी हिम्मत हो ना, तो मेरा सुई फेर आ जावेगी, धरती में गाड़ दूंगी, लहू चटा दूंगी। अच्छी बात कोनी माँ, राजी तो हो रही है तू, तो के दुश्मनी है? छोटी मोटी बातां होगी थी लड़ाई, उनका तो राई का पहाड़ बना दिया। छोटी मोटी बात ना थी, इसने चढ़ी ना एक महीना हो गया। क्यों आया? मर जाएगी चाची, तेरा हाथ जेल में फिर पड़ी रहेगी। और घंटे रोटी मिलेंगे, कद राजी हो रही है, और रोटी ले चुपड़ चुपड़ के रो, दही र मलाई सीत र सब, सब बंद हो जाएंगे। ओहो, नू डरण आली ना सूं, और जेल में जा मारे दुश्मन है। हाँ, मारी सी मार दूंगी, दिखे भी कोई नहीं किसे ने। ये तो मन्ने बेरा है, दिखे है तुम्हें। सही सै। तम डरी जाओ, मैं ना डरूं। ना, कौन डरे? हाँ, मेरी माँ ने एक जामी थी शेर, और शेर बन के रहूंगी। रात ने तन्ने डर लागे प्लाट में जांदे ना वहाँ शेर। हाँ। फिर रात ने नरे नशेड़ी पड़े रहा सा। उरे ना आई भाई, भाई। अरे आऊँ हूँ मैं तो, के बात थी? नहीं, एक बात बता मन्ने। भाई भाई हो के हम 100 बै लड़ां, तेरी घरआली का के मतलब है भाई मेरी घरआली तै लड़न का? तू भाई भाई भी बोल रहा है और अपनी रांडी की शिकायत है, तू मेरे धोरे भी आ गया सींग फंसाने। अच्छी बात है ये? या रीत भी भाई तमने चला रखी सै, बड्डा ने देख के छोटे सीख्या करे। तू जिस तरह अपनी घरआली की मानने सै, मैं भी मानूंगा, मन्ने ही बसाना सै। अरे मेरे ताई भी तेरी भाभी कह रही थी, अक न्यू न्यू लड़ी, न्यू न्यू होया, मैं तो ना आया तेरे धोरे, तू तो भाज के आ गया मेरे धोरे। मैं तो आऊंगा भाई, मन्ने मेरे सै, अगली का मार रखे सै, पीट रखी है भूंडी ढाला। ऊ के हाथ पाछा बंध रहे थे, मारे तो उन्हें भी होंगे, हाथ तो उन्हें भी चलाए होंगे। वा तो शर्म करे थी बड्डी की, उन्हें बेचारी ने हाथ भी ना ठाया उसके ऊपर। बेरा मन्ने किसी शर्म करे है। तेरे ली ना माटी में गेर कर रगड़ी सै वा। मैं न्यू कहूँ, लुगाइयां की सुनकर झगड़े करेगा, घर का नाश होया करे, समझ जा इब्बी भी। लुगाइयां की तो तू भी तो सुने सै। अरे मैं सुनता तो तेरे धोरा आ जांदा, मैं सुनू हूँ। फिर रोक्या किसने भाई, आया क्यों ना? अरे मैं नहीं सुनता लुगाई की, न्यू भोंक्या करे मेरा आंडे। रहन दे, जिसा सै ना, मन्ने बेरा सै तेरी। तेरी समझदारी में बैठेगी नहीं ये बात। जिसा आप था, उसी ये म्हारी भाभी बना दी, और उसी ये वा बोड़िया बना दी, वा भी इसी लड़ाकू सै। बाबू मरे पाछे पिलसण के काम तै घर चला रहा था मैं, और जब तन्ने कुछ नहीं करया, न्यारा करया है, तू इब्बी भी नहीं सीख रहा यार। अच्छा। तू अब्बी भी अपनी बहू की मान मान के भैया भाई तो राह रोक कह रहे तू। मन्ने जणू के मैं कराया कोन्या, खेत में बड़ के देख्या तन्ने कदे? खेत में मैं जाया करता, डांगरां ने मैं संभाल्या करता, तन्ने के करया भाई? तू तो बैठा बैठा बस ऑर्डर दिया करता कि यो कर ले, यो कर ले। मैं ऑर्डर दिया करता, छोरे भी करया करते। तू तो न्यू हांड्या है, मूंगफली ही बेचता पूरे गाम में, धक्के खाए जा है। हाँ, मेरा काम क्या थी दिक्कत है तन्ने? भाई कदे मान्या कोन्या, हमेशा दुश्मन की ढाला बर्ताव करया मेरे गैल। तेरी सोच सै या, मन्ने बहुत अच्छा, मन्ने अपना बड्डेपन का सही फर्ज निभाया है, तू भी निभा ले, घर बस जाएगा। सोच तन्ने बना रखी सै मेरी। अरे वो बड़े बूढ़े कह्या करे, राम बेरा क्यों जीत्या था? क्योंकि लक्ष्मण उसके गैल था। और रावण क्यों हारया था? विभीषण उसके गैल ना था। दोनों भाई थे वे भी। अरे मैं तो राम बरगा काम कर रहा हूँ, तू लक्ष्मण बरगा कर ले। अरे बसा ले दोनों भाई, आराम से रहेंगे, गाम में रुक्का पड़ेगा। कौन कह दे राम तने? तन तो रावण आले काम करे हमेशा। सारी उम्र मन्ने कमाते नै हो लिया, तेरा भोभा भरते नै हो लिया। अरे कमाया के है, मेरा भोभा कितना भरेगा? मैं तो खुद नौकरी कर रहा हूँ, बता तू कर के रहा है? हाँ, ये के काम करे है तू? नौकरी नौकरी तै पेट तो भर जा था। नौकरी नौकरी तै घर चाल जाया करता। भाई, तेरी गेल्या बात करना ऊंट जहाज में चढ़ाणा है। हाँ, तो मेरी भाभी ने समझा दिए भाई। हाँ, समझा दूंगा, तू भी समझा दिए। मेरी घरआली तो किमे नहीं कह देगी। समझा दिए, तू भी समझा दिए, समझा दूंगा मैं भी। ठीक सै। जाम की पीली सी धोती, लटक रहे हीरे और मोती। श्याम की पीली सी धोती, लटक रहे हीरे और मोती। बागां में मत जाइए रे कान्हा, बागां में मत जाइए रे कान्हा, लटक मालण बोलेगी, तन्ने रे फूलां में टोलेगी, तन्ने रे वा मालण बोलेगी, तन्ने रे वा टोलेगी। श्याम की पीली सी धोती, लटक रहे हीरे और मोती। श्याम की पीली सी धोती, लटक रहे हीरे। गाओ आंटी। कुएं पे मत जाइए रे कान्हा, तन्ने ए, थमे नाच ले। जटनी बोले ए, किसा नाचा जा। तन्ने रे लामणी के लगा लेगी, तन्ने रे वा जटनी लगा लेगी, तन्ने रे। ये तो काम कोनी, फजूली सै ये तो, और तेरी उम्र ना है सत्संग की। काकी। मैं जा मेरे बरगी बुड्ढी लुगाई। आई माँ, अपणे तो घर में है फिर। अपणे में हो रही है, जाणा कोनी, ये भी आजकल सत्संग वाली हो रही है। काकी। सत्संग के काम आवे सै इसने। तन्ने तो खुद बैठना चाहिए सत्संग में, तू इसका हाथ पकड़ के ले जाण लाग रही है। म्हारा टाइम कोनी सत्संग सुणन का, तू सुण ले। ए, तू जा रे, तेरा तो चुगलियां में ध्यान रह सै। चुगलियां में क्यों? ये भी होंगी किसे की, हाँ? तेरे बहू सै के? हाँ, मेरे बहू सै, मैं जाणू इसने अच्छी ढाल। क्या कर दिया इसने? बुला लिए जब सत्संग होवे। देख लिए काकी इनके बैर। देख लिए, देख। ए बेबे, सत्संग का भी आणा जाणा मत सै। इसका सुहाण कोनी। करड़ो काम हो रहा सै बेबे। बुझ जाए मत ना। किसी लुगाई कोनी। हाँ, हाँ। ए बेबे, तेरा देवर रिटायरमेंट होके आ रहा है, इसका आग लाग रही सै तन बदन में। हम तो खावां पनीर और ये घोटै चटनी। ए माँ, तू ये राम के नाम पर भी पाणी फेरण लाग रही है। कोई ना काकी, अपना तो करो। बताओ। भजन करो। कोई बात कोनी। रोटी खा, रोटी खा, कोई बात बैठ जा काकी। सत्संग में तो कोई ठाया करे किसे ने। कोई बात ना माँ। कोई बात कोनी, कोई बात कोनी, उसने मान मार दिया, हाँ। अभी अपना भजन करांगे। और माँ, बैठ जा काकी। हाँ। ए, बहू का अच्छा जी लाग रहा था। कोई ना, गाओ काकी, गाओ थम। बोल बेबे, छड़क की धर ले। ए काकी, गाओ। या तो वा सै। मंदिर में मत जाइए रे कान्हा, मंदिर में मत जाइए रे कान्हा। के बात होगी बाबू, किस तरह टेंशन में बैठा है? अरे दिमाग तो खराब हो ही रहा है। तो बाबू किमे बात बताओ तबे तो। तू तो शहर में जाके बस जा है, तेरे लखा हम जीवां मरां, म्हारे गैल कुछ भी होए जा, कोई फर्क ना पड़ता तेरे। किसी बात करे बाबू, हफ्ते में तो आ लियो हूँ, रोज फोन करना रहा है। हफ्ते में आ ले है, कै दिन हो लिए? 1.5 महीना हो लिया तने। बार 1.5 महीना होया है, पहले तो आया करता हफ्ते में। भाई, म्हारा कर रख्या कती जीणा हराम। किमे बताओ तो बाबू। अरे वो तेरा ताऊ 24 घंटे लड़े जा सै यार। क्यों? उसे के ले रखा तने लड़े वो? वो एक, इब या माटी करवाई थी, हाँ। वो माटी के ऊपर रोला। नू कहूँ भाई, बीच में डोला खींच ले, अपना न्यारा हो जा। तो नू कह, तू कर ले खर्चा, मैं क्यों करूँ भाई एकला? ताऊ को क्या दिक्कत हो रही है? बेरा ना भाई, दिक्कत के हो रही सै? तो ढंग तै बूझ ले एक बार। ढंग तै बूझ ली। भाईचारा खाऊ पाड़ू आओ सै। भी मना लेंगे। वो ना माने, और ऊपर तो वा तेरी ताई, वा तेरी माँ के लड़ाई जा सै 24 घंटे। हाँ, तो उन्हें काम में यो है। और कई दिन सोचे रखी है। कई दिन हो लिए, हाड़े घेर में तो इसी मारा पीटी हुई हो कि तेरी माँ के इतने मारे हैं घेर के। किसने? तेरी ताई ने, और किसने? अरे बाबू, तू आड़े बैठा फिर भी आराम ते। अरे मैं ना था उस टाइम पे घर ने, अरे मन्ने तो आच्छी आच्छी कही। अरे बेटा, समाज ते तो डर लग गए सै। ये काल नू कह दे। समाज के चक्कर में माँ पिटवाई जाएगी आड़े। अरे काल न लोग नू कह देंगे, भाई भाई की लड़ाई माच रही सै। अरे देख के लोग नू ना कह देंगे, माँ पिटवा ली। बात तो वा भी है। फिर मैं एकला के करूँ भाई? उसका छोरा नहीं देखा, पहलवानी करे सै वो। हाँ, बाबू मान गए, पहलवानी करे खा जाएगा हमने। हाथ तो म्हारे भी है। इसका मतलब तो गाम ने बास देगा वो। बास रखे हैं भाई। तो चल मेरे गेल, मैं देखूँ उनने। मैं ना जाऊँ धोरे। मैं जाऊँ? तन्ने जाना पड़ेगा। अरे एक बार बढ़िया लड़का कही है उनती। मैं ढंग से बात कर लूंगा। ढंग तै बात ना करनी, बेढंग तै बात करनी। कोई ना बाबू, जी ढाल चाहूंगा, वो ढाले बात कर लूंगा। आच्छी ढाल समझा दिए, अक मेरे माँ बाबू से टेंशन फ्री हो जा। ठीक सै। मैं अपना आप देख लूंगा, के करेंगे, के नहीं करेंगे। ठीक सै तो। इब्बे जाऊँ मैं। है ना, भड़क बिठा रखी है दोनों रांडी रंडव्यां ने। माँ ने भी देख, सारे लत्ते क्यूकर बैग। तो एक बात बता मन्ने। हाँ। तेरी मेरी रोज फोन में बात होवे है, अर एक दिन भी जिक्रा नहीं करया। क्यां का जिक्रा कोन करया? कि माँ कै मारी उनने। किसी बात करण लाग रहे सो? घरां में छोटी मोटी बात होती रह्या करे। अच्छा, जरूरी कोना। उनने मार दी, वा छोटी मोटी लगे तने? वा आपसरी की लड़ाई थी, अर वे घर कुणबे के आदमी हैं, कोई बाहर के कोनी। उनने कौन सोची या बात, आपस की लड़ाई में हाथ ठाया करे कोई? सोची थी कि मैं लगा लूं, ठा दिया तो ठा दिया। कोनी। क्यों, मन्ने के कर दिया? तेरे हाथ कोन थे? मेरे हाथ थे तो मैं ताई पे हाथ ठाऊंगी के? अर वो ठाण लग रहे रे। ना तो मेरे बस का तो कोनी। हाँ, तेरे बस का कोन, मैं देख लूंगा उनने। तू तो है इस लायक है। के देख लोगे तमी? क्यों, क्यों ना देख लूंगा? बाबू नै आते ए सारी बात बता दी, माँ ते डट्या कोन गया के बिना बताए। अच्छा, बाबू बतावै भी नहीं, वो भी तेरा लाचार हो रहा है। क्यां खातर लाचार हो रहा है बाबू? और किसी बात करण लाग रहे हो? लाचार है वो, दोनों लड़ मिलके पीट देंगे फिर। कोई किसे ने कोनी मारता, आपके भाई सैं वे। भाई थे वे, जब तक उनने या हद पार ना करी, इब उनने बेरा पाटेगा, उनका इलाज होगा जब। क्यां की हद पार कर दी? सारी बात थारे आगे बतानी जरूरी कोना होती, और सारी चीजों का सोल्यूशन एकदम कोनी काढ़ा जाया करे। मेरी माँ की जगह तेरी होंदी, फिर क्या करती? माँ वा भी मेरी ए है। अरे इतनी सोचती तो मेरे ते ये बात करती तू? तो और के करूं, नू कहूं के जाओ लड़ लो? तमने अच्छी ढाल बेरा है, लड़ाई ती सिर्फ और सिर्फ घर का नाश होया करे। बताण कोनी आया, समझ गई कि मैं उठ जाऊं हूं। मैं बस कर ली, तेरी कमी बताण आया हूं मैं। ठीक सै, मन्ने मेरी कमी सुन ली, अर हाथ जोड़ के मैं थारे ते गलती मांगू हूँ। अरे तू हाथ जोड़न जोगी है, समझ गई? मन्ने तो शर्म आवै है। तू श्याणा मेरे पे लड़ाई को परे नै हो ले। किसी बात करण लाग रहे हो? आगे बढ़ने वाली थी उस दिन बढ़ती। समझ गई? तमने रोक भी ना सकती, तम गलत करो हो तो। के बात है, वे ना रोकी तने? क्यां खातर रोकूं है फिर? हाँ, मरवा दे मेरी माँ ने, क्यां खातर रोकूं? मैं क्यों मरवाऊंगी माँ ने? माँ मेरी भी है। आप हर बात पर तेरी माँ है, समझ गई? परे नै हो। बुढ़िया, बुढ़िया। के बात सै भाई? शर्म कोनी आई तने? क्यों? हैं? शर्म ना, हम उघाड़े खड़े सां। उघाड़े ही है तू, मेरी माँ कै मारी तने? मुंह संभाल के बोलिए। तू भी अपना मुंह संभाले। तोड़ दूंगी। के तोड़ेगी थोबड़े ने? मैं क्या कहूँ सूं? तू क्या सोचा है? मेरी माँ की ढाल हूँ, पीट लूंगा मैं भी। अच्छा? हाँ। तू आड़े तो बोबरा फड़वा के जागा। तू के बोले? मैं लुगाइयां के मुँह लागूं, ना बुला ने। तेरी मातिया ने। किसने? तेरी मातिया ने बुला, फिर बताऊं। या तने मैं बता दूं। के बताओगी? अरे क्या हो रहा है? आई चाल के। हाँ, इब दिख्या के हो रहा है? उस दिन ना दिख्या तने के हो रहा है? किधर ना दिख्या? जब मेरी माँ कै मारे थे। टाट क्यों रहा है तू? सही टाट रहा हूँ। नीची आवाज में बताऊं। मन्ने मत समझाओ नीची आवाज में, समझ गए? सुना के? के सुनूं बता? तू ये मोमोज और चाउमीन खा के शहर में हो रहा है। हाँ, तो कोई बात कोनी। शेर है एक। हाँ, किसे के शेर बेरा है? रांडी है। खा के हो रहा है, तेरी काचली। हाँ, काट दे काचली। अरे नो, बता दिया रे। मैं बोले को तन्नू। क्यों? आज तो पहले मैं बोला हूँ। ताऊ लग गया। आज तो पहले बोला हूँ के मैं नू? तो क्यों? है नहीं क्या? हो गया? तन्ने शर्म आओ थोड़ी बहुत? कर दिया ही। भाभी तेरी माँ वर्गी थी। फिर? और तू किस तरह बात कर रहा है? आज कर रहा हूँ ना, पहले करी। अरे खुद चिपटा बाज बाज के तेरी माँ। अच्छा, पागल हो रही है वा। तो? बता। आज तो पहले कोई तो इब लगवाओ ना आते, इसे। ले बुला। बुलाऊं? हाँ, बुला। तो मेरे हाथ लगा दे, फिर बताऊं तमने। ले। इब बताऊं तने। छोरा परे नाट जाइए। माँ, भाई, हट जाए भाई। तै परे नै हो लिए। एक बात तुम से, एक तू सिकाई मारा तेरे घर क्या है? मैं सिकाई मारा हूँ। नाश हो जा पहले, बताओ। सिकाई में आ रहा है। क्यों? क्यों? गणगा किलकी मारना। अच्छा, मैं क्यों आया? तेरा दिमाग फिर रहा है, नुआ। मेरा फिर है, मेरी माँ का भी है, मेरा भी। एक बात हम तेरे तक के पड़ा है, और तू सुन के नड़ा बाजया, ठीक सै? मेरा बाबू झूठ ना बोला है, तो हम समझ गया? हाँ। तुम तो झूठे हो तो आपके। अरे ओ हरिश्चंद्र की औलाद है, तेरे बेचारा तो ऐसा लग गया, तू धरती लाल करवा के माननेगा। अरे। तेरे बाबू ने इसी शिक्षा दी। बहम है ओ बहम है, ये धरती लाल होगी, क्या होगी? बहम है ओ थारा। अरे समझ गए? नहीं, बेशरम की औलाद सै या। जा चले हाँ, जा। बेशरम तो तुम खुद हो। माँ, क्यों लागे सै खामखा तू? अरे ये बिना काम ने एड़े मारन लाग रहा, कहने न्यू नहीं लिकड़ जाऊं मैं। थारा बरगे नीच आदमी शकल कोन देखना था ना मैं। हाँ, सही कहा है बेटा, जा अपना घर ने जा। राजी राजी कह रहे सां। के राजी का हो गए थमे? अरे बोल रे तू, के बोले था? मैं नू था, जा तू। ना भेजे। तू छोटा है, जा तू। कदे ना भेजे। अरे जा। कदे ना भेजे। तेरी करड़ाई ना, ना, छोड़ दो। ना भेजे। अच्छा रे। कुलदीप, बेटा, इसके तो करड़ी लागी, सर फूट गया। मन्ने के जानबूझ के मारी माँ, ना मानना तो क्या करूं? बाबू का धक्का मारा, देखा कोन तने? अरे, इसकी करड़ाई बोल रही थी, पापी घणा है डेगाया, मान्या नहीं। कुलदीप, तेरे बाबू ने संभाल बेटा। बाबू। अक्षय। सुना है के? भीतर ले जा माँ बाबू। उठ, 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 उठ। अरे बेटा, अरे ये क्या कर दिया? सुणो के? बोलो ने। के करा था यो? के हो गया? मैं गंदा हूँ चाचा, वो कोन्या देखे के बोलण लाग रहा था, बाबू तै भी, माँ तै भी। फिर मार दे उसने। अरे तेरा छोटा भाई था वो। भाई रहण दिया चाचा तन्नै कदे, जहर भरे राखे उसके भीतर, अर आंदे फेर सिखा दिया। मन्ने भी समझाया, मान्या तो कोनी। कदे बाबू के धक्का मारे, कदे माँ के, बाबू के चोट लाग री सिर में, जब लठ मारया मन्ने। तेरे भाई कने देख दे और भतेरी बीच में आड़ी, फिर या काल सन यो सर पे खेल रहा। माँ, कह दो ना, खड़ा हो ले। देवर, कोनी खड़ा हो। कोनी, तू तो होगी। अरे डॉक्टर के बोलण लाग रहे हो? मार दिया यो। चल। के संभालूं बाबू? माँ, मेरा सब किमे खत्म कर दिया तुमने। चली जा पापण, हत्यारी, मेरे जोर लगा के कह दे, इसने हाथ नहीं लगावे। देवर। के दूर करे स्याणी? ये सारी गलती म्हारे तो हो रही है। माँ, इसका हाथ लगाण का हक तो तन्ने भी कोनी। खड़ी हो ले उरा ती। इब के इसने मरोड़े ने देखण आए हो तम? बेटी, तू मन्ने भी कहेगी, तो मेरा के कसूर है? माँ, जे इसने सिखा के ना भेजो इन्हें, तो आज थारे घर का यो हाल ना होणा था। थारे एक के बेटा था, दोनों नू तो शरमा लियो कि लड़ाई झगड़ा में घर का नाश होया करे। ये थारे अपने थे माँ, दूसरे कोनी थे। मन्ने के नू बेरा था इनका इतना खोट भरा मन में। ओ डॉक्टर, तन्ने तो भेज्या था यू। मन्ने ना बेरा था इनका इतना पाप भरया से मन में। इनने क्यों कोसण लाग रही स्याणी? पाप तो म्हारे मन में था, बेईमाना था। बड्डा भाई समझाया करता, पर ना, मैं तो पाड़ पाड़ आया करता उसने। अर या भाभी जो माँ के बराबर थी, इसकी भी बात कदे ना मानी। हमेशा अपने घमंड में रहे, नू सोचे गए अक इनका किमे ना किमे छीन छीन के खा ल्यां, अपना पेट भर ल्यां, इनके धोरे कुछ ना छोड़ां। अरे बेटा, जो होना था वो हो गया। एक घर तो बिगड़ लिया, मैं ना चाहता दूसरा घर भी खराब हो। चल अपने बाबू ने संभाल ले। बाबू, सब क्यांए हड़प लिए, किमे ना छोड़िए इनके धोरे, और उसने सिर पे धर के नाच लिए। तेरे एक औलाद थी, वा भी खो दिया इसने तेरी। आप अपने के चक्कर में तन्ने ये कद्दे अपने कोनी समझे। हालांकि आज मेरे समझ में आ गई, इनके मन में पेट पाप ना था। के कहण लाग रही है माँ? यो भर के तमने उरे भेजा था, ये ना गए तेरे छोरे के मारने। इब भी क्यों अपना पाप दूसरे के सिर मंडण लाग रहे हो तम? बेटी, यो पूछणे तो आया था, मेरी माँ के क्यों मारी, और तो ना कही इसने किमे। अच्छा। छोरा ने ठाओ, तेरा भाई ने संभालो। हाथ ना लगावे चाचा कानी, जाणी शर्म कोनी आंदी के तने? इसे हम तेरे चाचे रह गए। भाई, मेरा बेटा मरया है, मैं नहीं मरी सूं। इतने जीऊंगी ना तो बदला लेके मानूंगी। माँ, चुप हो जाइए रे। थारा किम्मे कोनी गया। आदमी तो मन्ने मेरा खोया है। तमने तो थारा बेटा भेजा ही उरे न्यू था कि इसका किमे न किमे होवे। थारे घर में इब तम सुख शांति ते रहियो। कुछ कोना रहा इब थारे धोरे, ना थारा बेटा, ना थारी बहू, सब किमे खो दिया। दुनिया ने अपने मानियो, तमने कद्दे अपने अपने कोनी माने। बस बेटा। चाची।